मेहर वेझो कच्चे जे ॻोठ गुलाब चांडियो में शादी दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल ॻोठाणो फ़ौत थी वियो आहे। 25 वरे जो सफ़दर चांडियो अस्पताल मुंतक़िल करण दौरान रस्ते में ज़िंदगी जी जंग हाराए वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो, जॾहिं त शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं आहिनि। ख़बर जे हवाले सां अव्हांखे अपडेट करे रहिया आहियूं। 25 वरे जो सफ़दर चांडियो अस्पताल मुंतक़िल करण दौरान रस्ते ते ज़िंदगी जी जंग हाराए वियो। इहा ख़बर अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। मेहड़ वेझो कच्चे जे ॻोठ गुलाब चांडियो में शादी दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल ॻोठाणो फ़ौत थी वियो आहे। 25 वरे जो सफ़दर चांडियो अस्पताल मुंतक़िल करण दौरान रस्ते ते ज़िंदगी जी जंग हाराए वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो, जॾहिं त शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं आहिनि। ख़बर जे हवाले सां अव्हांखे अपडेट करे रहिया आहियूं। हिकु भेरो ॿीहर ख़बर जे हवाले सां अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो आहे। इहा ब्रेकिंग न्यूज़ अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। मेहड़ वेझो कच्चे जे ॻोठ गुलाब चांडियो में शादी दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल ॻोठाणो फ़ौत थी वियो आहे। 25 वरे जो सफ़दर चांडियो अस्पताल मुंतक़िल करण दौरान रस्ते ते ज़िंदगी जी जंग हाराए वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो, जॾहिं त शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं आहिनि। ख़बर जे हवाले सां अव्हांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त 25 वरे जो सफ़दर चांडियो अस्पताल मुंतक़िल करण दौरान रस्ते ते ज़िंदगी जी जंग हाराए वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम अची वियो, जॾहिं त शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं। ख़बर जे हवाले सां अव्हांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं। मेहड़ खां इहा अफ़सोसनाक ख़बर अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं त शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं आहिनि। मेहड़ वेझो कच्चे जे ॻोठ गुलाब चांडियो में शादी दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल ॻोठाणो फ़ौत थी वियो आहे। ॿुधायो वञे पियो त इहा फायरिंग ख़ुशी में कई वई, जेका गोली लॻण सबबि 25 वरे जो सफ़दर चांडियो अस्पताल मुंतक़िल करण दौरान रस्ते ते ज़िंदगी जी जंग हाराए वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो आहे, जॾहिं त शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी मेहड़ जो रिपोर्टर अब्दुल्ला सूमरो असां सां लाइन ते मौजूदु आहे। अब्दुल्ला, अपडेट कजो, वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, मेहड़ तालुके जे कच्चे वारो इलाइक़े में ॻोठ आहे गुलाब चांडियो, जिते शादी तकरीब दौरान ख़ुशी में फायरिंग दौरान गोली लॻण सां 35 सालनि जो सफ़दर चांडियो सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे वारसनि पारां इलाज लाइ तालुके अस्पताल मेहड़ आंदो पियो आहे त रस्ते में ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फ़ौत थी वियो आहे, जंहिंजी तालुके अस्पताल मेहड़ में डॉक्टरनि पारां तस्दीक कई वई आहे। जॾहिं त नौजवान जे लाश जी ज़रूरी कार्रवाई थियण बाद वारसनि हवाले कयो आहे, जॾहिं त लाश घर पहुचण ते शादी जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वियूं आहिनि, घर में कोहराम मची वियो आहे। जी मंज़र। अब्दुल्ला सूमरो अपडेट करण लाइ अव्हांजी वॾी महिरबानी।